क़ौमी अवामी तहरीक तरफ़ां समूरे सिंध में मोहब्बत सिंध क़ौमी कचहरियुनि जो आगाज़ कयो वियो आहे। इन सिलसिले में क़ौमी अवामी तहरीक जे अॻवाननि अनवर नूहानी, मजीद बुगियो, महबूब ख़ासकेली ऐं ॿियनि डिगरी प्रेस क्लब डिगरी पहुची प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त क़ौमी अवामी तहरीक मर्कज़ तरफ़ां मोहब्बत सिंध क़ौमी कचहरियुनि जो बाज़ाब्ता तौर ते ऐलान कयो आहे, जंहिंमें सिंध जी आवाम सां राब्ता मुहिम जो आगाज़ कयो वियो आहे ऐं सिंध जी ख़ुशहाली अमन मुहबत सां गॾु सिंध जे अहम मसइलनि ते पिणु आगाही सां गॾु साथ ॾियण जी दावत पिणु ॾिनी वेंदी। हिन वधीक चयो त सिंध में मुक़ीम गैर क़ानूनी महाजरनि ख़िलाफ़ पिणु आवाज़ बुलंद कयो वेंदो त जीअं सिंध मां धारियनि जी निकाली थी सघे। हिननि वधीक चयो त सिंध पीपल्स पार्टी आवाम सां वॾी वेसाघाती कई आहे। सिंध जी आवाम खे लुटियो ऐं फुरियो वियो आहे। असां मुतालबो था करियूं त सिंध जी सरकार इदारनि जे जांच पड़ताल ऐं इंक्वायरी कई वञे। हिननि वधीक चयो त ईंदड़ इलेक्शन में क़ौमी अवामी तहरीक पिणु भरपूर हिसो वठंदी। असीं सिंध जी आवाम मां उमेद था रखूं त नौजवाननि जी आवाज़ अयाती पलिजो खे चूंडी आला ऐवाननि ताईं पहुचाईंदा। इहो ई हिकु आवाज़ु आहे जेको ग़रीब मस्कीन ऐं पोरित तबिके जी रहनुमाई करे थो। रिपोर्ट नसीर कुरैशी, इबरत न्यूज़ डिगड़ी।